मोर मयारू ह सबसे पहली बार मोला कुछ गिफ्ट दे रहिस हे, फर्स्ट टाइम, बहुत पहली, आज से 8-9 साल पहली, 2014 में फर्स्ट बार मोला कुछ गिफ्ट दे रहिस हे। तो वो गिफ्ट ल देखे हूँ अचानक से, तो मैं सोचे हूँ कि आप मन ला भी दिखा देता हूँ करके। बहुत ही स्पेशल और प्यारा चीज हरे, है ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। और मैं भी बढ़िया हूँ। अभी मैं बनात हूँ खाना पीना। ये देखो, ओती मोर खाना बनात हे, है ना। तो ठीक है संगवारी हो, मिलथन आप मन ला आगे, बने रहो व्लॉग में। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। और मोर दूसरा चैनल राजरानी सीजी शॉर्ट ला भी सब्सक्राइब कर लू संगवारी हो, अभी तक नहीं करे हो तो, है ना। तो ठीक है, मिलथन आगे, बने रहो व्लॉग में। मैं हाँ अभी थोड़ा से करा पंखा के नीचे में आए बर हवा खा लेथों, बहुत ज़्यादा गर्मी है। फोन आवत हे दिशा के, 1 मिनट, थोड़ा देर बाद मिलथों, ठीक है संगवारी हो। तो अभी मैं बनात हूँ तो सब्जी बनत हे। हाँ, और बने रहो आप मन ह व्लॉग में। खाना पीना बनने वाला है बस, तो खाए बर बुलाहूँ, ठीक है, एंजॉय करो वीडियो। संगवारी हो, खाना बन गे हे और पापा और दादी ला मैं अब खाना परोस चुके हवों। और दादा, गर्मी में मोर हो गए हालत खराब, तो मोला खाना पीना खिलाए के बाद मैं भी खाहूँ। तो मिलथों आप मन ला आगे, बने रहो, एंजॉय करो। संगवारी हो, तो अभी सब कोई खाना खा डरिस हे, मैं भी खाए नहीं हूँ, मैं खाहूँ। और मैं बर्तन वर्तन क्लीन करके कर बैठे हूँ खाना खाए बर, लेकिन मैं आज खाना नहीं खात हूँ। मैं आज खात हूँ छत्तीसगढ़िया मन के फेवरेट बासी भी खात हूँ बैक से। बासी खात हूँ मैं आज, और ये प्याज भी है, है ना, और ये अचार भी है। अब ये अचार जो है, अभी 1-2 दिन पहले हमन जो डाले हैं, वो वाला अचार है, है ना, अभी गले नहीं है संगवारी हो। और आज मैं खाहूँ बासी। संगवारी हो, मैं सब्जी नहीं निकाले हूँ, काबर कि बासी खाए बर ना अचार काफ़ी है मोर लिए, और प्याज, और मोला बहुत ज़्यादा, मतलब बहुत ज़्यादा खाए की इच्छा होत मोला, तब मैं खात हूँ। और 2023 में फर्स्ट टाइम खात हूँ, मतलब 2023 में पहली खात हूँ, काबर के एको दिन अउ नहीं खाऊँ। और अभी टाइम होथे 12:30 के, बाकी मन खाना खा डरिस हे, मैं खात हूँ, ठीक है, मैं खात हूँ। खट्टा खट्टा मस्त, मजा आ गया। तो बासी खा के मिलथन। आप मन ह बताहू, आप मन ला कैसे लागथे? मोला बहुत अच्छा लागथे, लेकिन अभी मैं ह फर्स्ट टाइम खात हूँ, बहुत दिन बाद खात हूँ। खाए के यादेच नहीं आए, और राहे भी नहीं रथे, त चावल बच जाथे, या तो रोटी वोटी बन जाथे, या फिर और कुछ चीज़ नाश्ता बन जाथे, तो फिर बासी खाए के यादेच नहीं आए। लेकिन आज मैं ह खात हूँ, वो याद आ गई मोला खाए के, तो खा लेत हूँ, मिलथन खा के। जय जोहार संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गया हवे और बादल में आवाज आत होही, गरजत हवे, पानी वानी गिर दे ऐसे लागत हे। वो तो आवाज आत बहुत ज़्यादा, देखो बाहर संगवारी हो, ये हरे मिट्टी, काला मिट्टी है ना। पहली मिट्टी से बाल धोवन जब छोटे रहेन त, और बहुत ही अच्छा लगे, मतलब कंडीशनर करे के जरूरत नहीं रहे, बाल ला एकदम शाइन हो जाए ना। तो एक आध दिन ये मिट्टी में अपन बाल ला धो के देखूँ, अभी तो एको दिन धोए नहीं हूँ, लेकिन धो के देखूँ, एकदम अच्छा लगथे, बाल एकदम हल्का महसूस होथे, एकदम अच्छा लगथे, मतलब पूरा कंडीशनर के काम कर देथे मिट्टी ह। कौन कौन धो हो बचपन में, मतलब मिट्टी में बाल, कमेंट में बताओ। पानी टपके लग गे संगवारी हो, बूंदा बांदी एदे चालू हो गे, पानी गिरही लागत हे। बने रहो व्लॉग में, एंजॉय करो वीडियो ला। मैं थोड़ा सा यहाँ पर एक ठो दो ठो रील्स वीडियो शूट कर लूँ करके आहूँ, देखथों पानी मत गिरे, कर पाहूँ, नहीं तो फिर कैसे करहूँ दादा, जल्दी 2 मिनट में करके भागत हूँ, मिलथों, बाय। संगवारी हो, तो अभी मैं नीचे आ गे हूँ। हल्का हल्का बूंदाबांदी अउ हवा तूफान भी स्टार्ट हो चुके रहिस हे। तो अभी मैं नाश्ता बनाए के तैयारी करत हूँ और नाश्ता में मैं मैगी बनाने वाला हूँ। और मैगी तो ज़्यादातर मोला पसंद ही रहिथे, लेकिन ज़्यादा मात्रा में नहीं खाना चाहिए। मैगी ह स्वास्थ्य के लिए ठीक नहीं होय, कभी कभी बहुत दिन में खा लेना चाहिए, इच्छा होथे तो। और मैगी कैसे भी बना, अच्छा ही लगथे, टेस्टी लगथे। संगवारी हो, अभी हो चुके हे लाइट ह बंद। देखो बाहर अंधेला ही अंधेला, और बहुत ज़्यादा हवा तूफान बारिश भी शुरू हो चुके हे। आप मन ला चलो थोड़ा सा दिखा के आथों, दिखा के आथों। ये देखो बारिश होवत हे, वाओ वाओ वाओ, एकदम पानी छींटा पड़त हे। ये तो संगवारी हो, मैं छत में आहूँ तो क्या पता पानी देखा, बहुत ज़्यादा बारिश हो। चलो चल नीचे। एती अंधेला ही अंधेला। पानी में सीढ़ी में थोड़ा डर लगा, जोरदार फिसले रहे, तब से डर हो गए, तब से थोड़ा डर हो गए संगवारी हो। फिसले रहो। अभी मैं बनाथों नाश्ता, मैं बनाथों नाश्ता। का बनाथों? मैगी बनाथों। ये देखो मैगी बन गए, रेडी हो चुके हे, मैगी बन के। चलो एला देखा, ठीक है। भीग गयो मैं, अब मैं दिखाए बर गे रहूँ तो भीग गयो। मिलथन आगे, बने रहो ब्लॉग में। लाइट बंद हो गई, कोशिश करूँ फिर मैं ब्लॉग करें, एंजॉय करो वीडियो ला। संगवारी हो, अभी रात के बज चुके हेवे, ये मैं देख के बता। संगवारी हो, तो अभी रात के बज चुके हैं 7:30 और लाइट अभी तक तो आए नहीं है। और मैं खाना बनात हूँ अंधियार में, तो एक साथ ब्लॉग ज़्यादा शूट नहीं कर पात हूँ। तो एकर मैं बनात हूँ आलू मुनगा भाटा, मुनगा आलू भाटा बनात हूँ, ठीक है। तो वैसे मोर सब्जी पूरा बन गए, बस एमा पानी डालहूँ। ये दे, ज़्यादा ही पक गए लगथे, ज़्यादा पक गए सब्जी ह संगवारी हो, फेंटाए असन हो गई सब। हाँ बे, तो एमा पानी डाल देथों मैं, हाँ, ठीक है। बने रहो, आप मन ब्लॉग ला एंजॉय करते रहो। पानी डाल देथों संगवारी हो। कौन कौन ला पसंद है बताहू सब्जी ह, मतलब भांटा, मुनगा, आलू और बरी डालातिस तो ज़्यादा अच्छा लगतिस ना, टेस्टी। लेकिन बरी नहीं डाले हन, काबर कि अभी बरी नया है, थोड़ा सा बरी थोड़ा सा पुराना हो जाथे ना कुछ दिन, तब खाए में मजा आथे। वो दिन तो काली तो बना हन, 2 दिन हो सुखा गए, लेकिन नहीं डाले हों मैं, थोड़ा सा पुराना हो जाथे तो ज़्यादा टेस्टी लगथे। एकदम गर्मी से बेहाल हो गया मैं हा संगवारी हो। तो इधर पानी डाल देंव मैं हा। अब गैस के फ्लेम ला फुल कर देथन, फुल, और एला ढक्कन देथन अपन मन से। थोड़ा से एक कन अउ पानी डाल देथन, थोड़ा पकही। और हमन चलो चलथन हवा खाबो थोड़ा बाहर में बैठ के। बहुत ज़्यादा गर्मी आ रही हो, मोर मोबाइल के चार्जिंग भी लो हो गए, काबर कि इमरजेंसी लाइट जो दिखत हे दे, देखो नेहू टिमिक टिमिक दिया असन हो गए हवे। त मैं ह अपन पूरा मोबाइल के टार्च यूज़ करे हूँ। त ये पावर बैंक केबल धर के आऊँ, चार्जिंग के भी लगा देत हूँ एकरा। एकर सूर्यांश खेलत रहिस, अभी भाग गे। हाय, पंखा भी नहीं चलत हे। मिलथन आगे, बने रहो ब्लॉग में। ये चार्जिंग करके ठीक। संगवारी हो, त अभी मैं आ चुके हूँ अपन रूम में। आज ना लाइट है ना, अभी थोड़ा देर पहले जस्ट आइस हे संगवारी हो, अभी रात के 10 बजने वाला है, मतलब लाइट ही नहीं आत रहिस, एकदम टेंशन लाग रहिस। त लाइट बंद रहिस त मैं ब्लॉग शूट नहीं कर पात हूँ, त अभी लाइट आ गया, मोर काम भी बाँचे हे। एकर एदे कपड़ा मन एदे फैले हवे, एला समेटना है, काबर लाइट बंद रहिस त मैं ह अपना टाइम जल्दी जल्दी में नहीं कर पा रहा हूँ। चार्जर मन ह पड़े हवे, एला सबला अपन जगह में थोड़ा व्यवस्थित करना है। अस्त व्यस्त हो गए सब सामान मन ह। चार्जिंग में लगा देथों, पावर बैंक काम आथे बाद में फिर। तो चलो संगवारी हो, फटाफट मैं कपड़ा मन ला मैं रख देथों, फिर जमाहूँ। हाँ, सब ला जमाहूँ फिर। तो मैं है ना मोबाइल ला ट्राइपॉड में लगा देथों, काबर कि ऐसे मोबाइल ला धरे धरे काम बने नहीं, काम रुक जाथे। तो ठीक है, बने रहो ब्लॉग में, मिलथन आगे। संगवारी हो, तो चलो मैं अपन काम ला कर लेथों। कपड़ा मन ला ला के रखे हूँ, जमाए नहीं रहो, काबर कि शाम को मैं नीचे चले गे रहूँ तो निकाल के बस रखे रहूँ, हवा तूफान होए लग गे, फिर ऊपर आए ही नहीं हूँ मैं, हाँ, अभी आहूँ। लाइट भी बंद हो गे रहिस अंधेला में ना, बाद में करहूँ करके छोड़ दे रहूँ। अच्छा हो गे लाइट आ गे, नहीं तो काम रुक जाथे, मजा नहीं आए, है ना। तो एला मैं हा फटाफट फोल्ड करथों संगवारी हो। संगवारी हो, ते करा मैं आप मन करा बातचीत करत करत कपड़ा मतलब फोल्ड करत रहूँ, लेकिन वीडियो बहुत लंबा हो गे रहिस, तो मैं स्पीड कर देंव। और एक झन बहिनी ह बहुत कमेंट करथे, "दीदी, वीडियो ला थोड़ा लंबा बनाए कर, लंबा बनाए कर।" तो मैं हा आज ओकरे सेती कोशिश करहूँ कि वीडियो ला लंबा बना सकूँ। और आप मन अतना अच्छा अच्छा कमेंट करथो, ओकर लिए दिल से धन्यवाद संगवारी हो, बहुत अच्छा लागथे मोला। तो चलो आगे मिलथन, बने रहो ब्लॉग ला, एंजॉय करो। तो संगवारी हो, मैं अपन सबो कपड़ा मन ला रख डरे हवों और बहुत सारा काम मोर अभी भी बचे, कैमरा टेढ़ा हो गे, अब सही है। तो मोला ना आज अपन अलमारी ला भी, अलमारी बोलते हैं, ड्रेसिंग ला भी साफ करना रहिस, लेकिन लाइट है ना दोपहर में बहुत ज़्यादा बंद होत रहिस, तो मैं गर्मी के कारण काम ला कर नहीं पाहूँ। तो मैं देखत रहूँ अपन ड्रेसिंग ला, तो कुछ स्पेशल चीज़ मोला दिखिस हे, वहू ला आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ, कौन सा स्पेशल चीज़ है। तो आप मन हा वीडियो में, अरे, अरे, अरे। मैं दिखात हूँ आप मन ला। कुछ चीज मोला मिलिस आज, मतलब मैं अपन, मतलब कुछ स्पेशल चीज मोला दिख गे, ओला मैं आप मन ला भी दिखाना चाहत हूँ। ठीक है, वो का हरे, का है ना, मोर मयारू हा सबसे पहली बार मोला कुछ गिफ्ट दे रहिस हे, फर्स्ट टाइम, बहुत पहली, आज से कितना साल पहली, अभी 2023 चलत ना संगवारी हो, 2014 में फर्स्ट बार मोला कुछ गिफ्ट दे रहिस वहाँ। तो वो गिफ्ट ल देखे हूँ अचानक से, तो मैं सोचे कि आप मन ला भी दिखा देता हूँ करके। बहुत ही स्पेशल और प्यारा चीज हरे, है ना। तो चलो दिखात हूँ आप मन ला का हरे तेला, ठीक है। तो ये देखो, ये देखो संगवारी हो, ये रिंग ला सबसे फर्स्ट टाइम दे रहिस मोर मयारू गिफ्ट है ना। और ये बहुत सुंदर है, मतलब इसे रियल में देखबे ना, एकदम मस्त डायमंड लगे हे अइसे दिखथे ना, एकदम सुंदर। और आज भी एकर कलर नहीं निकले, सोचो मैं कितना बार मतलब यूज कर चुकी हूँ। अभी तो भले कुछ समय तक एला यूज नहीं करे हूँ शादी के बाद, लेकिन शादी से पहले मैं अक्सर पहनूँ, मतलब कहीं भी जाऊँ ना तो पहन के ही जाऊँ। तो ये बहुत सुंदर दिखथे। और मोर बहिनी वंदना ये बहुत पसंद करे रिंग ला, बहुत ज़्यादा वाला पसंद करे। आप मन ला बैक से दिखात हूँ, मतलब एकदम मस्त लगे, है ना। ये देखो, ये मोर फर्स्ट गिफ्ट हरे संगवारी हो। और एकर साथ एक पेंडल भी रहिस हवे, मतलब, और इतना सुंदर डिब्बा में रहिस ना, वो डिब्बा एकदम सुंदर रहिस, एकदम सुंदर से। और ओकर साथ एक छोटे से पेंडल भी रहिस, वो पेंडल भी मोर पास बहुत दिन तक रहिस, मैं बहुत दिन तक यूज करे हूँ, बहुत दिन तक पहने हूँ। ओकर बाद ओकर, लगातार वो डेली यूज कर रहे हूँ, तो ओकर थोड़ा थोड़ा से कलर चले गिस हवे, हल्का हल्का से, लेकिन पूरा नहीं गिरिस, अभी भी बहुत अच्छा रहिस। वो अभी भी शायद नया पारा में होही या फिर एती ओती हो गिस होही। और ये रिंग ला मैं हा लाए रहूँ घर के, मतलब शादी के टाइम से ही ला ले रहूँ, ताकि बाद में भी एला यूज कर सकूँ करके। देखो, है ना, बहुत सुंदर है ना, मोला तो बहुत अच्छा लगथे गिफ्ट है, है ना? तो ये मोर सबसे फर्स्ट गिफ्ट रहिस संगवारी हो, सबसे पहला गिफ्ट रहिस हे, जो आज से 9 साल पहले ये गिफ्ट मोला मिले रहिस हे। आज संगवारी हो, तो आप मन ला मोर गिफ्ट ला देख के कैसे लागिस हे, है ना, बताहू जरूर। मोला तो बहुत ही मोर लिए बहुत ही स्पेशल है भाई। ये वाला फर्स्ट गिफ्ट हरे, ओकर सेती मैं इतना सालों तक के संभाल के रखे हवों अभी तक से। और आज भी एकर चमक और सुंदरता वैसे ही बरकरार है, जैसे हमर मन के प्यार है, है ना। और आप मन ला आज के नानचुन ब्लॉग कैसे लगिस, कमेंट में बताओ। और यहाँ तक आगे हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जरूर से जाहू संगवारी हो। और जल्दी जल्दी से सब्सक्राइब करो मोर चैनल ला, और मोर दूसरा चैनल ला भी सब्सक्राइब कर लू, राजरानी सीजी शॉर्ट्स ला, है ना। तो ठीक है, thank you पूरा देखे बर। मिलबो नया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।